जावेद उस्मान बिजण की रिपोर्ट मौजूद ज़िले कश्मीर कंदाकोट में तैनाती बाद SSP कश्मीर कंदाकोट अमजद अमन शेख की तमाम वरी कामयाबी। एक मुबैना मुकाबले में बदनाम ज़मीना इंडड़ गैंग के चीफ धाड़ेल जानू इंडड़ ऐं धाड़ेल सुल्तू शर के भाउ सूमर शर समेत 5 धाड़ेल मारिजी वञण जा इतला आहिनि। हीउ मुक़ाबिलो कश्मीर कंदाकोट ज़िले के गेलपुर वारे कच्चे के इलाइक़े में थियो आहे, जंहिंमें बदनाम धाड़ेल कटो शर शहज़ादो दश्ती ऐं धाड़ेल जानू इंडड़ जो भाउ मुंशी इंडड़ पिणु मारिजी विया आहिनि। 3 धाड़ेलनि जे ज़ख़्मी थियण जा बि इतला आहिनि। वाज़े रहे त इंडड़ गैंग सिंध ऐं पंजाब जे इलाइक़नि में ॾोहियूं कार्रवायूं कंदी रही आहे। कुझु अरसो अॻु जानू इंडड़ पंहिंजी बिरादरी जे 9 बेॾोही माण्हुनि खे क़त्ल कयो हो। हीउ उहे ॾोहारी हुआ जिन ताज़ो ई धाड़ेल उमर शर सां गॾिजी मंदरनि ते हमलनि जी धमकी पिणु ॾिनी हुई। यकीनन हीउ अमजद अमन शेख ऐं संदसि टीम जी वॾी कामयाबी आहे। ओॾां करमपुर थाणे जी हद मीरवा जे इलाइक़े इंडस हाईवे रोड ते नामालूम हथियारबंदनि जी काह ट्रक मथां सिधी फायरिंग, ट्रक ड्राइवर शदीद ज़ख़्मी थी पियो। इतला ते पुलिस वाक़े वारे हंधि पहुची ज़ख़्मी ड्राइवर खे इलाज लाइ अस्पताल मुंतक़िल कयो, जॾहिं त धाड़ेल फायरिंग कंदे फ़रार थी विया। पुलिस ॾोहारनि जे पोयां रवानी आहे। ॿिए तरफ़ ज़िले कश्मीर कंदाकोट पुलिस SSP अमजद अमन शेख की हिदायतुनि ते स्पेशल टीम के इंचार्ज अयाद अहमद खेड़ो की अगवानी में ज़िले के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में ऑपरेशन जारी कंदे अमजद अमन शेख ऐं संदसि टीम के एक वरी कामयाबी FC अलकार ख़ालिद पठान के बाज़ियाब कराए वरितो। SSP कश्मीर कंदाकोट अमजद अमन शेख के अचण सां ज़िले वासियुनि में अमन जूं उमेदूं जागी पियूं आहिनि, जॾहिं त शहरनि जूं रौनकूं बहाल थियण शुरू थी वियूं आहिनि। हर वक़्तु आगाहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़।